ये बात सुंदर। कामधेनु गैया, हे नी? कामधेनु गैया, गौ माता, हे नी? वो देवलोक में रहिस। अउ देवलोक में रहिस, तेला लानिस, कोन? राजा सगर, मोला यज्ञ करना हे महाराज, वशिष्ठ महाराज यज्ञ करत हे। अउ यज्ञ करत हे त कामधेनु गैया ला चोरा के अष्ट वसु मन लेगे। ये हवा, हमर मन के संपदा हे, तेला राजा हवा, कामा, का, तेकर चोरा के लेगो रे की। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। चोरा के लेगत रहा त 60,000 ओकर लइका। हाँ, राजा सगर पता लगिन, घेर डारिन ओला। जंगल में कपिल मुनि तपस्या करत रहा हे, करदम अउ देवहूति के बेटा हे। नौ झन ओकर बेटी अउ एक झन बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। नौ झन बेटी, हाँ, नौ दुर्गा के रूप में जन्म लीन, करदम अउ देवहूति के गर्भ से। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक झन बेटा उही हर नारायण के अवतार, वो तपस्या में रत रहे गा, उही करा कामधेनु गैया ल बांध दीन, अउ अष्ट वसु मन भाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। 60,000 लइका मन घेरिन, तब कहे लग गे, "अरे बाबा चोर हे, ये तपस्या करिया थोरे, पकड़ा गे तहन वहां तपस्या करत।" चोट्टा ह कहिके ओला हला दीन गा। कपिल मुनि तपस्या टूट गे, पट ले आंखी उघार के देखिस ते भर भर ले सब झन आगी धर ली। प्रेम से बोल दुर्गा मैया की। 60,000 लइका मन लेसा गे। हाँ, राख हो गे जल के गा। साधु का अपमान करना कोई मामूली बात हे? दूसरा चोरी करे हो, दूसरा लांछन लगाबे त। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जल के राख हो गे। अब जल के राख होइस तब कहे लग गे, सगर राजा हाथ जोड़ लिस। हाँ, मुनि महाराज, मोर बेटा मन अधर्म कर दिन ते जल के राख हो गे। अब ये मन कइसे तरही तेला बता। कहे लग गे, काम कर, ते सुरसरी के आराधना कर, गंगा। अब माता जी गंगा आ जाही ना, तभे तोर पुरखा मन तरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ। चाबी दे दे, चाबी मांगे ला आए का? हेलो। हाँ, पढ़े ल गे रिहिस गा नोनी। चाबी, चाबी मांगे ला हे। हेलो जी। हाँ, सुंदर। हेलो। गंगा के आराधना कर किहिस त, हे नी अंशुमान, हाँ, दिलीप, हाँ, इमन तपस्या करे लग गे। तीन पीढ़ी के बाद भागीरथी तपस्या करिस, अउ भागीरथी तपस्या करिस ना, तब गंगा प्रगट होय। तब, हे नी, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा प्रगट होगे, बेटा, मांग वरदान का चाहिए? बोल। भागीरथी कथे, माँ, आप मोर भक्ति से प्रसन्न हो? कथे, हव बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त चल न माँ, मोर पुरखा ल तार दे। 60,000 पुरखा मन पितृ तर्पण बिना तरसत, कृपा कर देते, मृत्यु लोक चल देते। गंगा कहे लगे, मैं जाए बर चल दूं, लेकिन मोर बेग ला संभलैया होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जिहां मैं गिरहूं ना बेटा, त धरती छेद हो जाही, अउ पताल लोक चल दूं, त तोर पुरखा कइसे तरही? त कइसे करंव? मोर बेग ला रोकइया खोजबे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कोन मोर बेग ला रोकही तेला खोजइया खोजबे जा। अइसे किहिस नी, तब तो कोन मन रोकही दई कथे, तीन झन देवता हे, बड़े देवता, ब्रह्मा, विष्णु, महेश, ये तीनों देवता कर जाए, एको झन रोकही? हाँ, तब तो ब्रह्मा कर पहुंचे लगे भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अजी ब्रह्मा लोक में, ब्रह्मा लोक में जावा ना लागे भैया। जावा ना लागे भैया। भागीरथी जी, भागीरथी जी, आवा ना लागे रामा। आवा ना लागे रामा। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। वेद के पाठन करत रहय, ब्रह्मा जी कर भागीरथी पहुंचे लग गे। प्रणाम प्रभु, आव, आव भागीरथी आव। कइसे आए हो जी? कथे गंगा जी प्रसन्न हो गे हे महाराज, अब मृत्यु लोक में जहूं कहाथे। हाँ, त लेग जा न भइया, तोर पुरखा के तरपन कर। वाह, ओकर बेग ल रोकइया गा, त तोरे करान प्रभु, ओकर बेग ल रोक देते। ब्रह्मा कथे मैं नइ सकूं, कमल फूल में त मैं बइठे हंव। अब नंदिया नरवा ल मैं रोके सकूं भइया, ये टूट टूटा जाही, मैं बोहा जाहूं। मोर से नइ हो सकय भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं गंगा के बेग ला नइ रोके सकंव, त कोन रोकही? ते विष्णु जी कर जा। तब तो विष्णु जी कर पहुंचिस भागीरथी। त गा, क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कर पहुंचे लग गे, शेष के सइया म विष्णु जी शयन करे हे। हाँ, अउ लक्ष्मी जी बगल में बइठे सेवा करत हे भगवान। नारी के एक ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागीरथी पहुंच गे, प्रणाम देव, आव, आव, आव भागीरथी, आव। आव। कइसे? कथे, मैं आए हंव महाराज, अउ गंगा जी प्रसन्न हो गे। अरे, तो अच्छा बात हे रे भई, अब तोर पुरखा के तर्पण कर जा। वाह, ओकर बेग ला रोके बर कहे हे गा, एकरे सेती मैं ब्रह्मा जी कर गेंव। ब्रह्मा जी मैं नइ सकंव, त तोर कर भेजे हे प्रभु, तिही रोक देते। कथे, मोला देखत हस ना, छेना बरोबर मैं फुलाए हंव। हैं? छेना बरोबर आय, शेष के सइया म मैं सुते हंव, अब पानी पूरा ल मैं रोके सकहूं रे भइया, मैं नइ सकंव गा। अई त ते नइ सकस, ब्रह्मा नइ सके, त कोन सकही? कथे, एक झन सकही, जा आंख मुंदा कर जा। हाँ, अब वो नहीं किहिस ना, त दुनिया म कोई माई के लाल नहीं गंगा रोकइया। अइसे किहिस त तो भागीरथी के मन निराश हो गे, हे भगवान, तीन-तीन पीढ़ी मैं तपस्या करेंव, अब गंगा प्रसन्न हो गे त ओला रोकइया नहीं हे, कइसे करंव? ब्रह्मा नहीं कथे, विष्णु जी नहीं कथे, अब शंकर जी कर जात हंव। तो कैलाश पर्वत शंकर जी कर पहुंचे लग गे। कोन हा? भागीरथी महाराज। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम जाथे ते मन हा, ये लोटा म पानी धर के जाथे नी। काबर? उही गंगा धरे, गंगा ल उही संभाल सकथे, दूसरा नइ सकय ददा। एकरे सेती में गंगा के अभिषेक होथे। शिव जी कर पहुंचे लग गे ता, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी तपस्या में लीन हे, राम के नाम जाप करत हे भोलेनाथ महाराज, अइसने। हाँ, सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज राम के नाम जाप करत हे अउ जपत रहय माला ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर भागीरथी पहुंच गे। हर हर महादेव किहिस अउ त्रिशूल खड़े रहय ना, ते मेर पथरा ल मढ़ा दिस अउ चघ गे अउ त्रिशूल के नोक में अपन ढेंठू ल मढ़ा दिस। अइसे काबर? यहू नहीं कही गड़बड़ होही तेकर ले, हव कहूँ हूँ कही। अउ त्रिशूल के नोक में चघ गे, अउ हर हर महादेव किहिस, त बट ले खोलिस गा शिव जी आँख, आँख खोलथे देखथे त त्रिशूल में चघे या। ते कइसे करथस जी? मैं मरहूँ इहिचे, त मोला मर्डर केस में फंसाबे। तमाशा करत हस, कइसे आज बता? ते हव कबे तब उतरहूँ महाराज, नहीं मैं मरहूँ, मोर जीवन व्यर्थ हे। ब्रह्मा जी कर गेंव, नहीं किहिस, विष्णु जी कर गेंव, नहीं किहिस, अउ तेहू नहीं कबे, का मतलब हे? तेकर ले मैं मरहूँ इहिचे, हटा। अइसे किहिस त का बात हे, तेला त बता रे भई, नहीं ते हव का? अउ हव कबे तब उतरहूँ। ले रे भई, तो कोई भी संकट होही, तेला मैं हरण करहूँ। देख, हाँ, तब हर हर महादेव कथे हो। दुनिया के दुख ला हरण करे के पावर हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले का समस्या हे तो निवारण करहूँ मैं। अब तो विश्वास कर, सही कथस भोलेनाथ, त लबरा समझे हस रे। एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथंव ते। कइसे? का समस्या हे बोल। अब गंगा प्रसन्न हो गे गा त ओला रोक देते। अइसे कि अतकी बर जगह तक मरत हे। कइसे? उलाते अउ बताते, गंगा रोक देबे, मैं रोक देते हूँ। अइसे किहिस गा शिव जी। ले ठीक हे, जा। वाह, ते साधारण समझत हस, ब्रह्मा जी नहीं रोके सकंव कि, विष्णु जी नहीं रोके सकंव कि, अब वो तोर कर भेजे, तब मैं सकहूँ तब भेजे हे भई भगवान। कइसे? ले जा, रोक दूहूँ कि। भागीरथी खुश हो गे, गंगा कर चल दिस गा। ले वो दई गिरबे अब। अतका जल्दी हाफ डेम बना डारे रे कहा। हाँ, कोन रोकहूँ किहिस मोर बेग ला? वाह, ब्रह्मा नी सकों किहिस। हाँ, अउ ब्रह्मा जी नी सकों किहिस। हाँ, मोर बेग ला कहाँ सकही ब्रह्मा? कइसे? त कोन सकहूँ किहिस हे? हाँ, विष्णु जी घलोक नी सकों किहिस। हाँ, गंगा ल अहंकार होगे ददा। ब्रह्मा नी सकों कहाथे, विष्णु नी सकों कहाथे, हाँ, मोर बेग ला कहाँ सकही? मोर तेज ला रोके सकही कोनो कहा? त कोन रोकही? कथे शंकर जी ह रोकही। हाँ, हंसे लग गे गंगा। वो भांग धतूरा खवइया हे। बोरहाम जान रहा। अच्छा गंगा मैं इहां ले गिरहूं, आंखी मूंद के बइठ जाही। गय भइया नी देखे हों कही। ता, ते बोरहाम मात्रा बने पूछ ले ओला। वो भांग धतूरा खवइया हे बिचारा, मगन रहइया हे, बोरहाम मात्रा बिहाव कही दी मुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कहे लगे भागीरथी सही में एके घांव हव कही दी, अउ इसने में नी सकेंव कही त गड़बड़ होही त फेर अइसे सही में रोकबे गा? अइसे कथे त तोला विश्वास नी होत रे। वो तो गंगा वह गांजा मांजा पियइया हे कथे गा तोला, अइ नी भांग धतूरा खवइया हे कथे, अब मोर बेग ला कहाँ रोकही कही कहाथे। अइसे किहिस ओ गंगा ल अतका अहंकार हो गे रे, ले गिरन दे, मैं रोकहूं कि जा, बोल दे। तब तो भागीरथी कथे, ले वो गिर, वो रोकही किहिस। भागीरथी आगे कैलाश, शिव जी कथे, मोर तीर में मत रह, पानी पूरा हे। कते डहर बोहा जबे ठिकाना नहीं पाए। वहाँ डिलवा में बइठे रहिबे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब गंगा गिरे लग गे गा, गंगा श्वेत। हाँ, अब जब शिव जी देखिस गंगा ल गिरत ना, तो जटा ल बगरा दिस, त करिया जटा, अउ श्वेत गंगा गिरिस नी, ते बादर गरजे लग गे, दगा, चिड़ी, बादर गरजत हे, भागीरथी के आंखी कान चौंधिया गे। ये बाबा, ये का होथे? कथे, तो पानी गिरत हे। त सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। सब ला ताली बजाना हे, ओल्ड गाना, वो ददा मन ला घलोक बता दे। त ओमन ला भजे ल कहाथे गा कही दे। वो पुराना गाना हे, वह डोकरा जमाना। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो। बोई बोई चलत हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। चिरी री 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 री, हाँ, बादर गरजे लग गे। हाँ, जटा में गंगा अइसे झम ले आँखी चौंधिया गे, भागीरथी वो काला देखे सके। त जइसे गंगा अइसे झम ले बांध के कोचक दिस शिव जी। अब बइठ गे, बूंद भर पानी धरती में नइ गिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसे जटिल जटा हे शंकर जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब बइठ गे जाके भागीरथी आधा बीच में आँखी उघार के देखथे, ते कहाँ कुहाँ पानी अउ का दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। बूंद भर पानी तरी में नइ गिरे। शिव जी ल देखिस ते भीजे नहीं हे। पानी पूरा गिरही ते एको कनी छटकतिस। शंकर जी जटा अतका जटिल हे, तो गंगा के एक बूंद पानी तरी डहन, न वो जटा भीजे नहीं, पचपचाए तक नहीं हे पानी। पानी रोक दिस, अतका पन जटिल जटा हे शिव जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त धरती बांधों, आकाश बांधों, बांधों पानी के पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती के बांधे, ये अंते तंते दिखत ते बंधा जाए। हव, हमन बांध देथन उसने। पानी ल बांध दिस गंगा ल गा, 6 महीना ल गंगा इहाँ घूमे लग गे, आई, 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 कते डहर जांव दाई कहि। ओला त अहंकार रहय, मोर बेग ल कोनो रोके सकही? शिव जी 6 महीना रोक दिस। ले कते डहर ले निकलबे त निकल, कतका तोर बेग हे तेला। पानी पूरा रोक दिस इहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भागीरथी देखत हे, कैलाश ल खोजे, कते कर भोंगरा हो गे रे। मोर पुरखा भई के नी तरे रोकहूं कि ये भांग धतुरा ल खाव के मोर तमाशा कर दिस कहा। अब खोजे मने मन में शिव जी बइठ गे तपस्या म गा। 6 महीना बीत गे। हाँ, कैलाश ल खोजत ले। त आके देखिस त शिव जी ल पांव परिस, प्रभु, ते गंगा ल रोकहूं केहे रहे हो, कइसे करे नी रोके? हाँ, शिव जी कथे तोला नी दिखिस रे, जटा म हावे ते हे। देखे तो फीजे नी रहय जटा। 6-6 महीना हो गे, अब जटा ले पानी एको कनी बोहातिस, पझरा त लेतिस। मुड़ी म हावे ते एको कनी पानी छलकतिस, इहाँ कहीं नी दिखे, जटा फीजे नहीं हे। कथे, "इही म तो गंगा हे जी।" अइसे किहिस त कृपा कर देते प्रभु, एला जटा म राखे रहिबे त कइसे बनही? मोर पुरखा कइसे तारे? हाँ, त एक कनी खोलिस वो, वो त पका गे रहय। जटा म रहे रहे गंगा। हाँ, एक कनी खोलिस त उधार ले मुड़ी निकालिस, आई, हम अकबका गे रहेन दई कथे। हाँ, अभी कइसे? मोला रोके नी सके कहत रहे कही। त उधार ले पुरखा। शिव जी को करू। है नी, जटा के ऊपर में देखबे, एक झन माईलोगन झांकत रथे। अउ उही बल्ले, उही तो गंगा हे, अउ उही डहर ले मुंह, बल्ले फेंकिस गंगा हा, तब ये पितृ तर्पण करिस भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, का जटिल जटा हे दादा शिव जी के। त गा, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी के जटा से गंगा बहे लगे, उही दिन ओला गंगाधर कथे। प्रेम से बोल गंगाधर महाराज की जय। भागीरथी के आत्मा तृप्त होगे, जइसे गंगा बहिस हे, तब पितृ तर्पण करे लगे। 60,000 पुरखा के पितृ तर्पण करिस ओ। तब तरिन ओ मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गंगा लानने वाला कोन हे? भागीरथी महाराज। त गंगा ला लाने भागीरथी हो, गंगा ला लाने भागीरथी। गंगा ला लाने भागीरथी हो, गंगा ला लाने भागीरथी। राजा सागर कर नाती, गंगा ला लाने भागीरथी। राजा सागर कर नाती, गंगा ला लाने भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गंगा ल भागीरथी महाराज लाने हे, एकरे सेती ओला भागीरथी गंगा कथे। प्रेम से बोल गंगा मैया की जय। अब उही में स्नान करत हन, उही ल पियत हन, उही में पूजा पाठ सब चलत हे, गंगा बिना कहीं बनही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ गंगा प्रकट करिस, कोन? गौतम ऋषि। ओला गौतमी गंगा कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही गौतम ऋषि महाराज गायत्री मंत्र के उद्गारक, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। कइसे? तो गायत्री मंत्र देने वाला कोन हे? गौतम ऋषि महाराज। अउ गौतमी गंगा लाने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ जा? बेग वेग सब ला दे देथे कथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ। कइसे करबे गा, अब सियानी अवस्था हो गे, बइठे बइठे गोड़ हाथ पिराथे, त एको कनी हल डल होय लागथे। हाँ, वो तो अतका दिन ले जियत हे तेला का, हमन कोन जनी। ओतका दिन में तो सही कहत हंव मैं। अब तो खान पान सरी बिगड़ के तमाशा हो गे हे। पहिली बासी खाय, डोकरी मन काली बतात रहेंव का, नौ लइका, 10 लइका महतारी, अभी मन एक झन ले दू झन होही, तहन फेंके के लइक दिखथे। ओकर कतका ठिकाना हे, ले त बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहू मन जात हे। अरे, हाँ, जगह ल बदलत। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वो मोबाइल बंद करे का दिन। बंद कर। इधर ला देख। कथा सुने ला आस का? जा बेटी, कथा सुनबे कहाथे, हाँ, वो मैसेज करत। गड़बड़ हो जाही बेटी, ये धाल देख, हैं? अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये मोबाइले छत बिगाड़त हे गा सबला। जब ले टीवी आइस, डोकरी मन बिगड़ गे। मैं बने बतात हंव। जब ले टीवी आय, सब डोकरी बिगड़ गे। डोकरा बबा कहाथे, "चल न वो भात देबे," कथे, "रहा ना, एक भाग बांचे हे, काय हे? साथिया साथ निभाना," कथे। वो डोकरा निभाही धुन डोकरी निभाही। अब जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त हे, घर वाला टेंशन हो गे। ता, वो मोबाइल धर के जवान बहू छत में चघ गे। हाँ, घर वाला भात मांगत हे, "दार दे ना," कथे, "अउ भीख मंगाय हो।" ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली, गड़बड़ हो गे नी। तो वक्त के हिसाब से काम करो भाई, समय में करना हे तब बनथे। हाँ, सबो जगह उसने करबे त कहाँ बनही गा, गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पहिली पति कोनो धार ले आय, तो लोटा में पानी धर के निकले, माता मन ले गोड़ हाथ धो ले, मैं चाय बनात हंव, मत बनावो, पानी ल दे। कतका मर्यादा रे साहब। अब पति कोनो धार ले आथे, पानी वानी देथे, नी दे। वो सुसुहा बइठे, वो तो मोबाइल में झपा हे, काला दिही। ता खाना बनाही तब पानी नी दे, वो रसोई कमरा में मैसेज कर दे, "खाना खाओगे क्या जी?" कहे। त तोला मैसेज करे बर लाने हे, पानी दे बर लाने हे, ले बता। कइसे? पानी देबे त नी खवइया घलो खा दिही, अब मैसेज करबे त खवइया नी खाय। हाँ, "खाना खाओगे क्या जी?" कही त यहू कथे, "मैं नहीं खाऊंगा।" तहन फेर मैसेज करत हे, "हाँ, मैं खा के सो रहे, हाँ, सो जा, मर जा।" टेंशन हो गे ना। बिगाड़त कोन हे? मोबाइल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ओती वो मुंह करके सुते हे, ये मुंह करके, दू दिन नी बनी तहन दे दनादन, दो दो भका भक दिही, तलाक होही अउ का। हाँ, मैं पेपर में पढ़े रहेंव, नावन मन के तलाक हो गे। नावा नेवरनिन बहू के तलाक हो। काबर? उद्दे कोर्ट मैरिज होइस, 8 दिन बीतन नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे 8 दिन हुआ है तब शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए नहाय नहीं दुखाही हे," किहिस। एक हफ्ता नहीं नहाही ते बस्सावन ल कते राखही वो। कइसे? अउ सेंटेड साबुन, सेंटेड तेल, क्या चल रहा है, पाप चल रहा है, मनमाने सेंट लगाबे त गली में निकलबे। अउ 8 दिन नहीं नहाही ते माईलोगन ल कते राखही बस्सावन ल। कइसे? वो नहीं नहाही तेकरे सेती तलाक होगे, त सुमति ल बना के रखव घर में। हाँ। घर परिवार में कब का करना है तेकर, हाँ, ज्ञान रहना चाहिए भाई, तब तो गिरस्त अच्छा चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ता सीताराम राम राम, राजा राम राम राम। सिया राम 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 राम राम, राजा राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पुरखा ल तार दे भागीरथी को गंगा बहात बहात आत हे। त एक दिन गंगा किनारे माता गंगा, हाँ, सादा सादा लुगरा पहिरे हो, भ्रमण करत रहय, देवी हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। काबर देवलोक ले मृत्यु लोक आय, अउ सबले ज्यादा सुंदर लोक कबे त मृत्यु लोक हावे। अउ दूसरा लोक नहीं हे सुंदर। इहाँ जगह जगह सब पाबे, नहर, नरवा, नंदिया, बांधा, जंगल, झाड़ी, पहाड़, पर्वत, कतका सुंदर हे। तब तो देवता मन ये लोक में जनम ले बर तरसत रथे गा। बिहनिया के बेरा ये गंगा, हाँ, अति सुंदरी रूप धारण करे हे, माता हे वो, देवी, लक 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 रूप बरत, मेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत। मरे के लइक होगे हे ते, त गा, या भांवर ल काट डारथे, हाँ, देख। हम देखे हन तेला कहत हन, इहाँ नहीं कहन दाई, वहाँ सहर डहर कहत हन। त गा, या भांवर ल काट डारथे, कई झन पातर करत करत चुपता उड़ा डारथे। ओकरो मिलथे वहाँ, एब्रो, एब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। ओला रंगई त रंगई जी नी जुड़ाय, हाथे म लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे ऐंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जात हे, उसने देखथों, कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहत गा, मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे। लेकिन फब जाथे का ना मेकअप, कोनो झझक के ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी ल पोत दिही त लहचू के सही नी दिखही वा। कइसे? अपन रुचि भोजन, अपर रुचि सिंगार। कइसे? फब जाथे का ना, घात सुंदर फबे बहिनी, तेकर नाम मेकअप, कोनो झझक के मेकअप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ता अति सुंदरी, हमर रायपुर में कथा चलत रहय गा, महूँ नी जानत रेहेंव रंगाथे तेला। उ दिन महूँ जानेंव त गोपीचंद के कथा बोलत रहंव। अब माता मन, भाई करुण रस हे त रो डारिस, एक झन अइसे पोंछिस, एक झन अइसे पोंछ डारिस, ओकर बांटा गायब होगे। मैं कथों तबला वाला ले कइसे, वाह, वो तो रंगाय वाला हे गा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तब महूँ, उ दिन महूँ जानेंव, अरे, यहू रंगाथे दादा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। त सुंदरता ना आचरण में झलकना चाहिए, कहेन। कइसे? जे माता का आचरण अच्छा हे, उही सुंदर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो गंगा ए, गंगा निकले रहय भ्रमण करे ला, बिहनिया के बेरा ददा चिरई मन कलोर करत हे। ता पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो